जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सबो झन ला बिहनिया के राम राम, जय जोहार। अउ आप सबो के स्वागत हे मिनी ब्लॉग में। अभी जात हन हमन जमनऊ में होटल, अउ मोर हाथ में हे सिक्का 500 के। अउ संगवारी हो, मोला लगिस कि आप मन मोर ब्लूटूथ ला अच्छा से नहीं देखे हो, तो ओकरी वजह से मोर कान करे से कैमरा ला, अउ हाँ, सिक्का ला अउ दिखाहूँ। अउ संगवारी हो, मैं पहुँच गे हूँ होटल। अभी हमन आत रहेन त होटल ही आत रहेन, अभी हमन सिलाई सेंटर रुके रहिसे। अउ ये हरे माँ अउ बाबू, अउ एकदम चाव से बड़ जान के आमा धरे हे, तेला खात हे माँ अउ बाबू। अउ मैं वीडियो बनात हूँ त माँ देखत रहिस। अउ संगवारी हो, आज हे शुक्रवार, त आज हे हमर गांव के बाजार। अउ अभी मैं घर जात हूँ, शाम हो गे हे त, लेकिन अभी बाजार अच्छा से लगे नहीं हे, मतलब भीड़ भाड़ नहीं हे, साग सब्जी त आ गे हे सब, लेकिन उतना ज़्यादा भीड़ नहीं लगे हे अभी, ले बर नहीं आए हे। अउ ये हे मिर्चा, प्याज, आमा घलो मढ़ा, आलू प्याज भी घलो हावे, आप मन देख सकत हो। अउ संगवारी हो, बाजार से होके आए हूँ, जस्ट घर पहुँचे त भाभी बनात हे ब्लाउज। अउ ये हरे लेस, जेला भाभी ब्लाउज के पीछे तरफ सेट करत हे अभी मशीन से। ये दे, आप मन देख सकत हो। संगवारी हो, एक बहुत ही सुघर गाना गावत हो, जेकर आनंद लेव आप मन। बोल कैना तोर बोल।